लेकिन अब पलटबो कइसे? पता नइ हे, पता नइ हे, पता नइ हे। हाँ, तो जर गे मो। हेलो संगवारी हो, हमर वीडियो म आप सबके स्वागत हे। ये देखत हव, ये का हरे? ये हरे अंडा। अंडा के आज हमन ह मस्त चीला बनात हन। एमा डला हे संगवारी हो, हरदी, मिर्चा, नमक अउ प्याज अउ दो ठन अंडा। एमा टमाटर नइ डाले हन, काबर टमाटर म थोड़ा अच्छा नइ लगा। फिलहाल अइसने अभी बनात हन लगधक में, ठीक है। त हम ह हीटर चालू कर रहे हन, तेल भी डला गे हीटर में, अउ एला एक ठन ही बनात हन, ठीक है। चलो अब एला डालथन एला, तेल ह फैल गे हे। अइसे पूरा फैला देथन एला। बन गया चीला, बन गया चीला, खाओ रे चीला। अरे, क्या बोल दिया मैं, वीरू? ये देखा, कइसे हे, कमेंट करके बताहू। अच्छा नइ बने होही त अच्छा नइ हे कहू, अच्छा बने त अच्छा हे कि बताहू भाई। थोड़ा जल्दी नहीं पलटना हे, जल्दी धड़ाक, नहीं तो जल के राख हो जाही। एला निकालथन अब, ऐसे प्यार से, प्यार से निकालबो तभे बनही। आहा हा हा, ओ हो हो, क्या बात है। जल्दी दिया जा, हाँ। अरे, नीचे के नीचे रे तो। ठीक है, लेकिन अब पलटबो कइसे? पता नइ हे, पता नइ हे, पता नइ हे। हाँ, तो जर गे मोर। कइसे करव? हाँ, तो रुक, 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 रुक। नहीं, हमर में है ना, थोड़ा सा हल्का से है दिमाग ना हमर में, देखबे हम क्या करते हैं। निकल गे ना? या देख, अब देखूँ। ठीक है, ओके। आँखी मुंदत हन। हाँ, ये देखा, पलट गे, अब पलटा, ये दे। अब पलटा। ये दे, अइसे पलट देथन। ज्यादा म गिर जाही भाई, मेहनत करे पूरा बेकार हो जाही, है ना। ये पलटा के हल्का से रखथन। अब बन गे, अब खाबो, ठीक है, बाय।